तम देख रे छो सेवा टीवी, गोर बंजारा म तमार जाधव सिंग नायक। आज आपण निजामाबाद जिल्हा मलकापुर तांडेर माई छा। रामराव महाराज हर वरस अत एक गुडी कन उगादीर दाड़ा आतो, तो उगादीर दाड़ा छ, एक गुडी वार्षिकोत्सव छ। तो हर एक उगादीन एक तांडेवाळे सेवेन भळताणीन घणे ग्रांडगा सेलिब्रेशन करत छ येर वार्षिकोत्सव। गुडीर माई भवानी याडीर मूरत, सेवालाल महाराजेर पागडी। त भवानी याडीर एवढी, सेवालाल महाराजेर एवढी, अन रामराव महाराजेर देहनु नक्शा काढ, बापूरे देहनु फोटो हनु इकार मेले छ। तेलंगाणा माई फर्स्ट टाइम आपण गोरूरो भगवान रामराव महाराजेर गुडी भंदारे छ मलकापुर तांडेर। नायक कारभारी डायसाणे अन ये कमिटी वाळे सेवेन भळताणीन तो ये तांडेर माई एम्प्लॉईज सेती जादा छ। अजी एक मीना दी मीनार माई ई गुडी पूरा कंप्लीट हे जावच, अक्टोबर लगा कंप्लीट हे जावच करन केताणीन आपण ऑल इंडिया बंजारा सेवा संघेरो एम्प्लॉईज युनियनेर प्रेसिडेंट मुनी सार बी आबाज कोच। आता ये गुडीर चेयरमैन किशन नायक सार बी परत छ। ये तांडेवाळेन रामराव महाराजेर आशीर्वाद घण छ। जे सारू तांडेवाळे सेवेन भळन फर्स्ट गुडी भांदेर कार्यक्रम कररे छ। अतरा जल्दी अवडी गुडी भन्नु करन कतो घणो ग्रेट। बापू आगना ये रूम रेतो तो एवढी। ये वर्क घणो फास्टगा चालू छ, काम घणो फास्टगा चालू छ, जल्दी जल्दी कररे छ। एक दी मिनार माई काम कंप्लीट हे जाच, तमने ना दिखातो छु, तम देखते रहणो। आपण तेलंगाणा माई फर्स्ट टाइम रामराव महाराजेर गुडी। तेलंगाणा का तो तेलंगाणा कोनी, इंडियार माईच करन के सारू अजी दूसरी जागा भंद्रीच को कोनी को मालम छेनी, पण येत तो फर्स्ट भांदरे छ। भांदतो मन केते, सेवन टीवी गोर बंजारा वाळेन इन्फॉर्मेशन देते, पण दिने कोणती कतो कोई भांदरे कोनी जूस। एक जगह कर्नाटकेर माई प्रभु चव्हाण सर, वत भी मिनिस्टर प्रभु चव्हाण सर, वत भी रामराव महाराजेर गुडी भांदरो छ। अन इरे मलकापुरे मा आता काम कंप्लीट हे, तो जल्दी से जल्दी काम कंप्लीट हे जारो छ। पहला बात एक काम आप बढ़ान करो, कम मत करो। हाँ, तो ई रामराव बापूर गुडी छ एवढी भली। बगलेम देखतो भवानी याडी सेवालाल। तो आता उपरेन वैर जारी छ। ई वैर आडवारी करन केताणीन, यदि प्रॉब्लम हसी इन फ्यूचरेम भी करन केताणीन, ये वैरेन कडाताणीन दूसरे वडी घालरे छ। तो आता वैर कडाय सारू क्रेन, वडी JCB known, इरे ट्रैक्टर, ई ट्रैक्टर कसेन करन कतो आ पोल घालनू खंबा। ते खंबार खाड खोदना कची दे ट्रैक्टर। अन खंबान माई गाडना कची। दसो काम चालरो छ, गुडी तो घण फास्ट का कंप्लीट हेरी छ। इदे ईस वायर उंपरेन जार जगुन इदे वायर। कड़ा दे ओडी घालरे, ओडी खंबा। तो भगवानेर आशीर्वादेती तांडेवाळे से हरो भरो हेरो छ, से आचे छ, तो गुडी भी कंप्लीट हे जारी छ। हनुज देखते रहो 7 TV गोर बंजारा। धन्यवाद। जय सेवालाल। चेयरमैन साहब आपण किशन नायक। ओडे मुनी सार, अजी तांडेवाळे से साडे मुख्या से ओडी छ। ये खंबा, जुने खंबा कितना फर्स्ट छ कोनी ना, ये खंबा होका नाके, कड़ा नाके, कड़ा नाके तो जी दूसरी जगह घाला करेन केतानी ना, अजी यूज होच करेन केतानी घणे वेलाती कररे, वेला वेलाती दे, वो सिमेंट घाल दे पूरा फोड़ रे बापड़ा से। क्रेनेती खंबान पाडन अद्दर घालतात राणा। हनु पूरा पाड़ताणी ना ये खंबानी दे आत घालदस। जेर पछी दे वैरेन जकोण परवड़ी सरका नाकस। यात घाला जेर पछी येतेती उदे कत करंग तो वो खंबान लच, ओतेती ओडी लेलच, ओडीती ओर परेन, गुडीर परेन, भवानी याडी सेवालाल महाराजेर गुडीर परेन नच ये वैरे घालदस। कृषि काई डिस्टर्बेंस रेनी आता, तो कतराई को खर्चा करेन जे काम करेच, जे सारुज तांडो डेवलपमेंटेम आंग छ। जो रामराव बापू महाराज सारी मलक मलक फरतो तो, जेतोनी मलकापर भी आतो तो, गामेमा जातो तो। अब हमज जातानी बापूने, गुडी भांदा था बापू मलकापरेमा, तो आशीर्वाद देखना, भांदो कन हमने परमिशन देना। और लार लार गुडी वेगी, वो ओपनिंगेमा आतो जातो रेतो तो, हर वातेन मार मलकापर केतो तो, केतो केतो गुजरगो। जना अब हम सारी तांडेवाळ भळताणी, बापू हमार सारू घणो जान तोड़न केतो तो मलकापर खबर केतो तो, मलकापर जान देखो रे गुडी कसेक छे, सेन केताणी से जागे गुडी बंधाय आज बापू। ओर सारू हम भी अब सेर आंगे, उजी बापूर गुडी भांदो कन, सारी मार नायक कारभारी मलकापर नानक्या मोटे से दलेप लेन, जो बापूर नामेती चंदा करताणी, इदे गुडी चालू कर देना चा, ये अबे तोणी इदे चालरी छे, ओर आशीर्वादेती। अब तो एन भांदताणी उजी ओपनिंग एन तमने बलाया टीवी वाळोने। नवंबर लास्ट। हाँ, नवंबर लास्ट तोणी खतम करा कन हमार कोरिका छे, बापूर भी माई आशीर्वाद हुई है, हमार माई शक्ति दी है, तो उजी ओर आंगे जल्दी जल्दी हो जाए, ओर हाथ अगर लागी है तो माहिती। केताणी से धन्यवाद, सेन धन्यवाद। तमार नाम? मलकापुर चेयरमैन किशन, एरांग माजी सरपंच। जय भवानी, जय सेवालाल, जय रामराव बापू। सर, मार नाम मुन्नी नायक sir, deputy executive इंजीनियरगा मिशन भगीरथम काम करू छु। मार मलकापुर टांडो। हमार कने रामराव बापू महाराज आता तो जना हर कन्ने भी आता आज ना एक केतो तो के ये मलकापुरेन काई कमी कोनी रे, हरो भरो मलकापुर रही है, कोई चीजेती कम कोनी। हाँ, काई वो हीरा मोतेरी व्यापार करेन लगाड़ी मलकापुर वाळेन करेन केतो तो बापू। ओर आशीर्वादमेती आज काई होता निजामाबाद जिल्लामा, निजामाबाद जिल्ला कोनी तेलंगाना स्टेटेमा फर्स्ट टाइम रामराव महाराज बापू गुडी भांदरे छा। ओर estimate cost sir 45 लक्षालु। अन आज काई करेन तो गुडी अतरा सर्वेगंगा काम चालरो छ करेन तो घणोती घणो जल्दी काम चालरो छ। जो बापू दिवास ऊपर स्वर्गस्थराल वेगो तो नी जना, ओर आंग जे गुडीन जकोण हम इनॉग्रेशन करा करते प्लानेती। सारी टांडो नगरी नानक्या मोटे नायक कारभारी चेयरमैन से वेताणी एक ताटी पाताणी आज हम काम चालू किदे छा। अन बापूर काई तो दी विग्रह करारे छा, एक लाइव विग्रह, तो बापू जिंदो बेटो बी। उजे काई तो अभिषेकम उंदेन करेन उजे एक विग्रह करारे छा, लाइव विग्रह वेगो छ। अब तो नेन हमने एक प्रेस नोट ने दा छा, वो भी तम एक दकाळो। लाइव विग्रह काल परम एक सोशल मीडिया घाल दे। हाँ, हाँ, वो जो, जिंदा बेटो। काई करेंगे तो वो छे, वो जो भी चालरो छे निजामाबाद, मलकापुर टांडे मा बापूर आशीर्वाद मेल चालरो छे। हमार नायक, कारभारी, नानक्या, मोटे से डाव, चिचावर यूथ से, सेर आज आधारे मा हमार गुड़ी कंप्लीट वेरी छे। जल्दी से जल्दी कंप्लीट वेरो छे। आज सेन हमार एम्प्लॉइज, आज फर्स्ट काई केतो सर, एम्प्लॉइज ने आज घणो हम ये तमारे द्वारा हम अभिनंदन कर रहे था कि हमार चंदा रूपे मा काई, काई रूपे मा काई, कन्ना ही हमार एम्प्लॉइज सेर मुणांग रेतानी हमने आज ये गुड़ी ने चालनो करतानी ये कर रहे थे। अनुज सर टांडेवाळ, कोई गोर विये, गरीब विये, कोई छेनी करन कोनी करी। जो हम केरे छा, वो टांडेवाळ भी रे छे। आज हम ये तमारा वडी ती हम टांडेवाळेन भी काई केतो, पादाभिवंदनम करा छा उंदेन। अतरा आचो हमार टांडो छे। आज भगवानेर कडे ती जल्दी गुड़ी वे जातानी, गुड़ी प्रवेशम भी जल्दी वेणो करन तमारे द्वारा सेन विनती करे छा। जय भवानी, जय सेवालाल।